से बेटा के पूछते रही। चला समाज बाबा, बेटा ज्योति कल के समाज बाबू को बुला के लाइव दे। एक तो बात समाज बाबा से कर लेबे और कनली भूल चल जेबे। चला बाबू। हे माता जी, आ कथी लवई कोढ़िया के दर्शन करे के लिए जय कहै छ माता जी। हे माता जी, आ पापीपुर के दामा बहन होत परात उल्हन उपराग लछ लछ के गार पढ़ै छ बेटा के। कहै छै जे कोढ़िया एहि नगर से भागबो नहीं करैये। ऐ पापी नगरी में कर कुटुम हित बन समाज, सब नगर समाज पापीपुर के छोड़ दिल गई। समाज बाबा, बोला माता जी। जे कुछ गलती हमरा बेटा से भेल हेतै ओकरा माफ कर दिया। चला जल्दी से हमरा ज्योति बिठा के हे माता जी, चला बाबू। जो हित बन समाज के द्वार पर कानई चा, हृदय में दया ला गई है माता जी। चला बाबू। आ चाल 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 गे माता जी, तोहरो गे दुवरिया गे जाइबई। चाल माता आज तोहरो गे दुआरा। चला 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 समाज बाबा, हमरो दुवरिया जाला। चल बाबू हो दुलारा बेटा के नजरी करी। आगे ये कथा पधाती यही के माता जी। आधक में गई दोसर भगताती यही। दोसर धाप अगे तोहरो गेलू दुआर। समाज बाबा, अपन दुवरिया जुबालू। तुमी गेलियै दुलारा बेटा के नजरी कारी। ये जुमिये में गलियन बाबू साहब, बेटा जी के नजदीका बाबू जुमालो। जुमलो बाबू हो बेटा जी के नजदीका। बेटा, हाँ माता जी। बेटा ईद बन समाज के द्वार पर लाभ दिलिया। जे कुछ कहे के इच्छा ऐ समाज से कहले बाबू। ठीक छे माता जी। हे समाज बाबा, बोल बोल पनियार बाबू बोल हो। समाज बाबा, ई अपने सबके ये खातिर बोलैलू ये। बोलो पनियार। समाज बाबा, भगवान हमरा 12 वर्ष केनली बन लिखल कहिए। समाज बाबा, बोल हे पनियार बाबू। ए समाज बाबा, बोल बोल बाबू बोल हो। हम भगवान के कौल पूरा करे ले 12 वर्ष कनली बन के जाय छिए। समाज बाबा, बोलो पनियार। ए समाज बाबा, घर में बुढ़िया माये। समाज बाबा, 80 वर्ष के माता जी। बात सत जी पनियार बाबू। ए समाज बाबा, बोल बोल पनियार, अपने के की कहना छै, जल्दी कर बाबू। समाज बाबा, हम अपन माय के एगो बेटा छिए। समाज बाबा, बोलो पनियार। माय के एगो अभागा बेटा छिए, तेकरो भगवान 12 वर्ष कनली बन लिख देलकैये। हे ये बाबू सा। समाज बाबा, बोलो पनियार बाबू बोलो। ए समाज बाबा, हम 12 वर्ष कनली वन में रहबे हो। 12 वर्ष में की पता है कि पोपीपुर में। समाज बाबा, हमर बुढ़िया माँ मर जेते। समाज बाबा, हम पोपीपुर से कनली बन के जा रहल छिए। अपने की कहना छै, बोलो पनियार बाबू। ए समाज बाबा, हाँ। बोल बोल पनियार बाबू बोलो। जब हमर माता जी मर जेता समाज बाबा, हमर माता जी के अपन माता जी समझ के दाह संस्कार कह दिहो। समाज बाबा, बोलो हे पनियार बाबू। जब हम कनली वन से घूर के पोपीपुर नगरी के आब समाज बाबा, अच्छा। अपने सब के सब कर्ज के निस्तार कह देव। हे हो ज्योति बाबू। हाँ समाज बाबा। हे पनियार बाबू, अपने एक बेटा माता जी के ओदर से जन्म ले लिए। 80 वर्ष के अपने के माता जी बीर माता जी। हे पनियार बाबू। हाँ समाज बाबा। सब हित बन समाज के निगाह रहते अपने माता पर, कोनो चीज के कमी नहीं रहते अपने के माता। हे हो पंजियार बाबू, देखो आइ काल्हि दुनिया संसार में रीते छै कि बेटा रहे न रहे, जो यदि समाज में कहीं मर जाई छै तो ओकरा सब समाज मिल के दाह संस्कार करे छै। पंजियार बाबू, तुई नहीं टेंशन ली, नहीं कोनो दिक्कत होइतै जो तो। हे पनियार बाबू, हे हो नित दिन माँ बहन तोरा उल्हन उपराग दैचा और लछ लछ के गार पढ़ै छ। पनियार बाबू, ये कोढ़िया ई गांव से करै छै। हे समाज बाबा, आ बात सत कहै छियै यो। आ ये पोपीपुर नगरी के दाय माय हमरा गार लछ लछ पढ़ैये। अच्छा। समाज बाबा, हाँ। हम भगवान के कौल पूरा करे ले कनली वन जा रहल छियै। अच्छा। अपने सब पर हम अपन माता जी के छोड़ने जाय छियै। आ समाज बाबा, बोल बोल हे पनियार बाबू। माता जी के ख्याल रखी हो। हे पनियार बाबू, जाहो जाहो। सब हित बन समाज के निगाह रहते अपने के माता पर, कोनो चीज के कमी नहीं रहते माता जी के। ठीक छे समाज बाबा। हे हे पनियार बाबू। हाँ समाज बाबा। हे हो जल्दी तू घर से बाहर बह के चले जा, कथी ले तू लछ लछ गार सुने जा पीपुर में। चल जा पनियार बाबू। ठीक छे समाज बाबा। माता गे बेटा, हे हो बेटा, बेटा या बने रहो। बेटा ए गे माता जी, बेटा भगवान के कौल पूरा करे ले कनली बन के जेबे। हे बा बाबू सा। ए गे माता जी, कनली जाए के समय में माता जी बेटा के भर मन दुआया सिख दे दही। तोरे दुआया सिख से कनली बन खेपबे। और दू दुलरा और के नाम दे और दुआ तरैया सी लिखवा। सारा नगर मेरे दूल्हा। आगे माँ माता जी, बेटा एगे तोरे दुआया टीका देगे। एगे के पावे के कनली बना असपा। अतयाजू होए के दिन माने एगे माँ माता जी। अज्ञान हरिया रे दुलरा, आपन सबू झाइए रे जाइया, ओखिया रे ला हरिया कैसे के बुझाई। आगे या बनोली अलग आगे माता जी, बेटा दोनों हाथ से के बेटिए के देतियै। बीतना गेली कलकान में चलो जाइए। के यो हमारा दे दियो दुलारा, एक चूरू पनिया हो दे एकरा पा छोरा हे गे माता जी। बेटा, क्या हमरा एक लोटा पानी देते और तू आई उम्र में केकरा पछोरने के लिए बन जाए छा बेटा? माता जी, अबला के